बतावा हो दाए जे बाहो जात जात गो दुखा गो लगे का कहीं पतोही के वैसन देह बा त खियाइम नहीं हो जौन कही पतो जौन खियाइम कितना खुशी के बात बा का हाथ ना दिन के आइला के बाद एगो नया खुश खबरी सुनाई हो कि लड़का होखे के बा काहे ना खियाइम नतिया कहत 120 रुपए पसेरी देम हम कनी 80 के देब त दन त जातई फिर कहता कि आई आई तो गोनी है तो देला है 10 रुपया कम कैला है जाते खाली तो लादा नानू चुई हो लइका के न तो लड़ा हो तो हमरे सब लुगा में लगाई अपना पापा के लगाई अपना दादा के लगाई आई आ ममह जे तो सब कोई हंसी के बताव एक ससुरी मन करते जो ना खियलस तबे नु लड़ा भइल बउए ताकत है पतो हमारा घरे लेके जाई हो कांची ना खियाई में अपना पतो के हमारा पतो लेखा गांव में कोनो पतो वैसा ना हमारा सासो लेखा ना मिली हसन कवनो हमारा जवन कह देबिल तवन ले के खिया दीही ना हम तो कने केने बाबूजा हो बोलियो ना निकलेला जी मम्मी है धारा लाला में ई कहां से कपाट भचका लेके आवता बाजारी में किन के लेके आवत हो 120 रुपए कहत रहल है चल देनी हनु 80 रुपए कह के तो 110 के देला हुई 10 रुपया कम बाजी है देखई धर ना भारी बा हो धर उतार कपड़ा पर से देखियो ले जा गिर जी कनिवा के फाड़ के ले जाके खियावता क दिन ले कहती कनिवा के फाड़ के खियावा तन पानी में डाल द ठंडा जाओ ठीक नु आ तब एकरा के फाड़ के चाकू ले पाता पाता कनिया के तनी प्लेट में दे दिया अब हमरा इहे काम रह गेल बा क्योंकि के फाड़ फाड़ के खियावत रही हां दादा तो वो करे खातिर ले कनिवे खातिर ले बनी तो रउवा लेके आई हमरा भी इतना एथी नहीं खे के तना घाम बोल बतानी ई नहीं के बुझाते बेना ओना लेके आई आ ना एक गिलास पानी लेवे के बुझाला रउवा हाई बुझाई लगे हां दूर बाजार जाके बाप रे बाप भारी बा कतना उठा के ले नहीं है कतना दूर से ई जे बाजार बा त का करी खाए के मन करता त ना जाई हो अब काहे कहत हमारे जवन मन कर दी हमें पतो न तवन चीज ले आके खिया देम उ कह दिन के जंगल में हई चीज 12 बजे राती खा मिली हम उ जाके उठा के ले आई हम के पतो हनी तू हाउ त हमारा खातिर त सब कबो ना कहनी रउवा मम्मी काहे ना कहनी तू कहबू तब न के मन करता खाए के तू त मार भात खा के पर रात रो देह फैला ले ले बहु तब ओकरा त मन करता फल फ्रूट खाए के त ओकरे खातिर न ले आइम हो हां त जे मने मार भात खाला ओकर देह फैल जाला जे हई सब खाला ओकर देह ओकर देह निसनु रहेला मार भात वाला देह एकदम भात लेखा फैलल जाला देख लो चाउर हाथनी गाले लो तसली में निरहाला त फैल के एक तसली हो जाला हम मार भात खाए वाला ना नी लोग हमरा के कहत नहीं कि खाई जाला ए कोने मार वो सही देख तोहरा के खिसियाए वाला बात नहीं के जानलू तुम आवत ज्यादा खैलू ऐसे फैल गोलू बेटी हमारे दिया वो भेजले भाई ससुराई तने वो इहे खा ले तो उहे कहलस के माई भौजी के उहे खियाई है लाला में शहर के हनी का मार भात खाई है गांव के हड़ी अरे कने तू जाना तो अरे सुना दा बा खिसियालू लाला में खियाई नु त नापी के वो लाल लाल होई गुलाब लेखा लाला मी लेखा हमार का लेखा तो करिया उठवा वाला मार भात खियाइले नहीं ना तहार माई बुझाला के जामुन खा के तहरा के पैदा कइले बाई हो और करिया पैदा कइले रही रो करैला खा के पैदा कइले कैसन पेटी एथी आ करैला खले त हरियर हरियर दैता सनु हो लइका हरियर ना होला काहे ना होला चुप रह एथी होला तीता होला आदमी उहे माने मुहावा के चाटा के तीता बा के मीठा बा वसन बात बतियाले गुड़ चीनी खाली मीठा हो जाई ऐसे हमरा बिना बतियाई रोवा जान जाई काहे ना बतियाई तू हूं त अजब बाऊ ये कन्या बा के ले जा फारा काहे दहिया में सरे मौलिका लागल जाने तो कने तू ही तो एगो बाऊ के तारे बैठला पन कहला हौ छोट का लइका बा हमार ओका बुद्धि ना कहला ए माई भौजी बैठी ना भौजी के दहिया गुलु गुलु लागल जानो तो बताओ त नहीं बताई अल्लाह हो कने कहत न कहन बबुआ बा छोटा का बुद्धि बा कहला के भौजी भी बैठी ना माई तो गुलु गुलु दहिया बा कने रे तनी मोटा ताजा बा ये ले और छोटी भौजी भी के कहला उनका दही में खाली नु हड्डी लौकेला बा खइले जई त होन आजा के खियावत रे फार के हम जातनी हमरा पर ये काम नहीं खराब रहा अरे ले जा घरवा यावे से जत रहुआ हमरा के मार मार खच के निकाल देनी भौजाई से कम का बानी रहुआ हमरा साथ हम जानत है विपत्ति लगवनी के दुख बा ले आइल बई त ओ कोनो न कोनो बहाना लगाई के निकल गई हटो हम फाड़ के खियाई में अपना पतो के का बुझलाई लेवे में मेहनत ना लगल त खियाए में कौन मेहनत हाँ गोलो तन माई
ना हम ठीक बने ते कैसन भाई से। हाँ अब भाभी भी ठीक से रहत है जनो तो ते हूँ मुहे ना लगनी कोई के। हाँ ना रे माई हम ठीक बनी। हाँ ना जे सब लोग प्यार दुलार खूब देवेला तनी हमर बड़की गोतनी है न तनी मतलब हाँ जरूरत रहेली देख के। सास देख हमर झूठ ना बोले के है। मम्मी जी तो इतना हमरा के प्यार दुलार देवेली नु के मत कहू। हमरा के का ना लेवेली जवन चीज कह देनी नु के मम्मी जी मन करता खाए के समझ नु के सांझे करनी मंगवाइए दिया ना तो जाके खुद लेके आवेली। हाँ जाए तो भगवान हमरा के कुछ दिला चाहे ना इतना बढ़िया सास दे दिलनु। कन्या हो रे माई पीटा केने तो बाबू हो? दूत रहेला। आ हे ने बैठल बाबू हमार गाना में खोजतनी मम्मी जी बनी। हाँ ठीक हम बा। आ गाना में खोजतनी ये कने ताहरा के अब हो जा खोजतनी ओ दुआरिया पता नहीं खुलो को तब कहीं के लागत न घर में सुत गोल बाई कने ताहरा के लेल बई हिनुआ ना आई मम्मी जी हई हाथ ना धूप ले के लेके आइला रो हम लेके आनी है। अब हम का कोई तो हम मजाके में बोल देने के बड़ा अरे कने ऐसा कोनो बात नहीं खे जानलू हमारा ले तारा जौन आत्मा करता जवन कहबू दिल खोल के ले आदेम हम बाजार में ले ढूंढ के जानलू। ए मम्मी जी देखी जौन चीज कहबू जवन चीज हम खियावे पर तैयार बनी। भगवान हमरा के साफ ना हमरा के मतारिए दे देले बाड़न मुझाइल मने बतावा अब तार बेटी इतना तार माई अपन बेटी सियान कई के हमरा के यहाँ भेज देली त एकर हमरा जिंदगी पार करे के बा कैसे करे का मान के चलत आ के लुलु को कर त ठीक रहब हमरा घरवा नहीं मम्मी आई जी जब फोन आई त फोन कहू ए माई बही हमरा के सास हमरा दुख देतै बोया बहुत अत्याचार कइले बिया आ निक से रह तबे न कहबू कन्या आई हमरा कोई के बेटी काटी के दुख देख के बहुत हमारे आंख से आंसू गिरेला कने वो तो हम जानते बड़ी हम पहिल का दिन आनी नु रोत रही अपना माई के कह के तोरा के चुप करवनी हमरा के केहू कहनी के रोवेला देखो तारा माई से बढ़ के हम तारे के प्यार दुलारते हैं। एक कन्या केहू रोवेला केहू के बेटी जाली सन रोवेली सन चाहे कने आली सन रोवेली सन तहां आंख से आंसू गिर जाला जान जई मम्मी जी अच्छी बताई कि काहे हम हर करे पेट दर्द करत रहत बटे घरे। अहो बोलाई का हाउ एगो बाई बगला में और सुखरा जो भौजी उनका के देखे के तनी उ देख ले हम हां देखे लिए ने लइकवा घर सक जाला नु त दुखाला तो सोट के सोज क देबेली त ना लागत है मम्मी दुखाला जी सुतला उतला में सही हो गई झम दे ना उठल जाला कने जान त उ ऐसन देह में आराम से उठ बैठ जानलू त तू बाबू पहले लेखा छुटा खजुना लेखा करत अब लइका बा पेट में तो बटे नु आए कूदे फाने के आदत तो कहीं न करो सबके काला के चलता इतना हम आदत के सुधार कला कने आदत के सुधार कला लइका पे असर पड़ी जन हइसे बैठे त नु एकदम आराम से उठंग जा ठीक नु आए एगो काम करे बोलाइयो का के रहे थी ओए मम्मी देखा द ना बड़की दीदी ले कह का कहतई ना आई का अब का जने रो ने देखो हम का कहीं कने हम ओकरा से लाचार हम बोल बानी कोनो बात के फुक फुक जवाब दे दे यही सब बोलत नहीं कि जन्ने हमारा तो ऐसे खोखुआ के बोले लगत। हाँ कितना निमन लगता बैठ के बतियाए में काम तो कुछ बा ना रुआ सबके करे खातिर एगो कोने में आ जातनी जब बैठ के हमारे शिकायत करत हम जब पक्का कहतनी हम तहार का के शिकायत करे जाई सुनाए कि रोरे शिकायत अब खै काजरे काच की तरह ले रहलू अपना रूम में तारा समेट के ना रखे के चाहिए ओए मम्मी जी देखो तनी नु कैसे भाई संभाल लेके दिखाओ चलो तनी का धो के चारों तरफ की ले बनी खियाई देखावत काहे के बई देखला ले पेट भरी के बैठ के कुछ रहिला होतनी त ले अब ओतनो त करे के चाहिए के फाट के खिया दी करत नहीं खे माई रउए खियाई रउए करी जाके ठीक बा हमारा भी इतना ही नहीं थे ठीक बा जितना देर में रउए बतियाई दा ना पासुला दा हमी फाड़ के खियाई तारा बोझा हो जाई त पासुल दा खियाई हम जाना तैनु के तारा अच्छा रउआ कब से का करत रहिए जे बताई हम जब आनी तो पहुंचलो हमारे से काहे का पेट दुखाता एक वाली पूछे आइला के हां ये छोटकी तो पेट दुखाता त जाय ते सुत हम बता ना मान जतई आए बतन कल पर पड़ल बा हो ई कहते मम्मी पेट दुखाता त हम कह रहे त तू ता कहला के जरूरी नहीं थे दूर है लेवे गई यहां बाजारिया 4-5 किलोमीटर दूर बा उतना में तो रउआ काम कर ले रहती एगो बर्तन कामे खातिर मरेलू केहू के मन त खाए के त नहीं तनी रउआ तभी ये तारो का होखे के बउए
अते आदि मम्मी जी हमारा हाला मत जरूरत करी नहीं जी ठीक बा हाँ तो सही रहे के बा। हाला मत करी जे ठीक बा। हां तो ले आवते बानी पहुंचल खाली पहुंचल ले ले और कुछ ना करम काट कर वो खियाई ना तो जौना फेरा में बाबू मिली उली ना फेरा बाई के 500 ले देम तो मिली। जाए दीजिए मम्मी जी देखे घर में सब कोई बात सब कोई के मिले जुल कर लेकिन हमारे जीव कैसन है कोने हम कोई के घरे पानी है। देम काट बांट के के खियाई। छोट के खियाए बा लखा हम करे हमारा खाए के लालच नहीं करू वैसा तना अरे खा लो